छलनि राजा, तऽ राजा हलखिन जे सात भाय हलखिन। सात भाय हलखिन तऽ सात गो रानी भी हलखिन, सातो भायके रानी भी हलखिन। एगो बहन हलखिन, हुनका नाम हलै दुखनी। तऽ दुखनी हलखिन तऽ सातो भायके प्लान बनलै कि अब चलै बाहर कमाइ लगी। तऽ कहलखिन कि जे सातो रानियाके कहलखिन कि जे हम जा रहलियै बाहर कमाइ, जे हमर बहिनके अच्छासँ देखभाल करिहऽ। जे बेचारा औरतीवनसँ जादे बहनके मानऽ हलथिन, बहिनिएके जादे मान आदर करऽ हलखिन। तऽ कहलखिन कि ठीक हो भाय, जा ना, जे तू जैसे रखहो जैसे हम भी करबै। सातो राजा चल गेलन बाहर कमाए लगी। बस भोजैया है जे कोई बोलबे ना करे एरा से, ना बोले ना चाले, एरा से अथी करे। बेचारी घर में रहते रहते अनसा गेल। घर में रहते रहते अनसा गेल। तऽ ऐसी शिव चर्चा होवल मंदिर में, तऽ बेचारी एक दिन गेलक शिव चर्चा में, तऽ सुने में अच्छा लागल शिव चर्चा के। 2 दिन गेल, अच्छा लागल, तऽ लगातार जाए लगल शिव चर्चा में। तऽ इस सातो भौजैया कहलकै कि देख ने जे ना काम ना ई धन्धा करै है आ दिन भरि कने कहाँ कहाँ गायब रहै है। जे एलखिन तऽ कहलखिन, आँय जी, कहाँ गेलहुँ जी? तऽ कि गेलियै शिव चर्चामे, जे बड़ी अच्छा लागै। तऽ कि तोर शिव गुरुमे इतना साथ हको, शिव गुरुमे इतना साथ हो, तऽ साथ हमरा देखाबऽ। तो जे तऽ कहलखिन कि ठीक, जे शिव गुरुमे तोर साथ हो ना, तऽ हम शिव गुरु से परीक्षा ले हियो आ शिव गुरु तोर में इतना सच्चा हखुन, इतना ईमान अथी हथुन, तऽ तोर शिव गुरु अथी करा हखुन कि ना। जे बेचारी के कहलखिन कि जो घर में खर्ची ना हको, घर में खर्ची ना है, जे जाके धनमा के चाउ बना के लावा ना, तोरा उखड़ी से कूटना हो आ ना कुछो से, एकदम खाली धान बनाना हो हाथ से। अब बेचारी कहलक कि आ महादेव, हमर सातो भौजाइ परीक्षा ले रहलो हा आ परीक्षा में तू ही अब हमरा पास कर। बेचारी खेरहन्ना में चल गेलन आ कुल धनमा के पसार देलन आ पसार के महादेव से दया मांग रहल कि महादेव, अब तू ही जे करबा। जे महादेव हुनकर दया सुन के ढेर मनी चिड़िया के भेज देलखिन, मतलब चिड़िया के भेज देलखिन। तऽ चिड़िया आके आ सब धनमा के फोक फोक के चौआ खैलखिन ना आ कुल अथी कर देलखिन, छाँट देलखिन, तऽ चाउ बन गेली। आ पीछे पीछे लगल लगल सातो भौजैया हुलक हुलक देखा, लेकिन जरूर पीट के कहलब है। तऽ ओ तऽ ओकरा दिखाई ना दे रहले है, यहाँ तऽ महादेव के कृपा है। तऽ चाउ ललकै कि ला भौजी, जे ला देलियौ। तऽ कहलकै कि सहीमे साथी है। तऽ वही कहलनि कि जुगवा जितला है नाना दो, यही काला युग में जुगवा जितला है नाना दो, यही काला युग में जुगवा जितला है नाना दो, ये बिना रे उखाड़ी के धान कुट के लैला जुगवा जितला है नाना दो, यही काला युग में जुगवा जितला है नाना दो, यही काला युग में। वही कहलक कि फिर बेचारी नहा फिर के फिर चर्चा में चल गेलक। तऽ अयलक तऽ कहलकै कि जे तोरा मनो ना कयलहो कि चर्चा में ना जाय लगली, जे तोरा आओ एगो काम दहियो, जे तोर शिव गुरुमे एतना साथ हको, तऽ तोरा हम एगो आओर काम दहियो। तऽ कहलकै कि दा भाय। तऽ कहलकै कि एकदम करिया कम्बल दे देलक ओकरा, इतना काला कम्बल कि कुछ कहीं के ना। कहलकै एकरा उजला करके लाबा आ बिना सरफ साबुन के एकरा उजला करके लाबा। आ बेचारी का करे, चल गेलक कुइयाँ पर। आब कुइयाँ पर चल गेलक, कुइयाँ पर चल गेलक, तऽ बेचारी रो रहलक हो जा बैठ के कि आ महादेव, अब तू ही हमरा साथ सातो भौजाइ मिलके परीक्षा ले रखना, अब तू ही परीक्षा में बेड़ा पार लगावा हमरा। वही महादेव आके, महादेव का केलन कि बिना पानी के, अब सातो भौजाइया पीछे पीछे देखे गेल। बेचारी जब जब जे जे बाल्टी पानी उझले, पानिया ओ जे जे एकदम उजला होल जाए बिना सरफ साबुन के। तऽ कहलकै कि बाप रे बा, सही मेरा में सत है, जे ना सरफ देली ना साबुन देलियै आ काला मतलब कम्बलके उजला कर देलकै। तऽ फिर कहे लगली कि जुगवा जितला है नाना दो, यही काला युग में दुगवा जितला है नाना दो, ये बिना रे सारा फावा के उजाला तू कैला जुगवा जितला है नाना दो, यही काला युग में जुगवा जितला है, काला रे कामा ले आके उजला करे दिहला। जितला है नाना दो, यही काला युग में जुगवा जितला है नाना दो, यही काला युग। फिर बेचारी का कहलक कि नहा फिर के फिर महादेव के पूजा पाठ कैलक। कल की बाप रे, सब तो दे ले जाए पासे के ले जाए, जे तोरा दूध दे हियो बिना जोरन के, तू दही जमा के हमरा दे, हमरा अखनी खाए के मन हो। तऽ कहलकै कि देलक। आ बेचारी का करे, लेलक। कहलकै, आ महादेव, अब तू ही बेड़ा पार लगबा, बिना जोरन के दही जमा है जे जमती। तऽ कहलखिन, क्या महादेव, तू ही दया कर। वही महादेव के दया से बिना जोरन के दही जम गेलक। तऽ जम गेलक तऽ कहलकै कि लेहु भौजी, जे दहिया जम गेलो, खाहु। तऽ कहलकै, बाप रे बा, सहीमे चमत्कार होल जा रहलै एकर महादेवमे, सहीमे अथी। वही कहलकै कि बिना रे जोरा नामा के दहिया जमैला जुगवा जितला है नाना दो, अरे यही काला जुग में जुगवा जितला ए नाना दो, यही काला जुग में जुगवा जितला ए नाना दो, ये बिना रे जोरा नामा के दहिया जमैला जुगवा जितला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जितला है नाना दो, यही काला जुग। वही कहलकै कि एकरा तो तीन गो दे देली परीक्षा, मगर तीनों परीक्षा में ई पास हो गेलै। फिर बेचारी नहा फिर के पूजा पाठ केलक। कहलकै कि जे कहाँ जा रहला? कहूँ जाय ला ना है, जे तोरा एक पा अभी आउ है, जे बिना रसरी के बांध ले आ तू जरना तोड़ के एक बोझा लावा, आ उ जरना बांधाना ना चाही, बिना रसरी के, बिना बांधले उंधले एक बोझा आना चाही। तऽ कहलकै कि ठीक हको। आ बेचारी गेल के जंगल में। अब जंगल में जैते जैते गेल, सोचे में है कि कैसे लेबी बिना रसरिया के। वही गेलक तऽ एक बोझा लकड़ी तोड़ लेलक। अब तोड़ लेलक एक बोझा लकड़ी, तब बेचारी काहे कि ना रसरी है आ ना पगहा है, तब कैसे मतलब हम बांधी? वही कहलकै, या महादेव, अब तू ही हमरा ई अथी से, परीक्षा से तू ही अब पास कर। वही महादेव का केलन कि अपन गला वाला नाग भेजा देलन। नागवा भेजा देलन, तब लटपटा गेलै नाग बाबा, लटपटा गेलै। तब फिर बोझा पर लकड़ी बंधा गेलै। फिर बेचारी लेके चल गेल घरे, लकड़ी धैलन, तब नाग बाबा लोप हो गेलथिन। घरे में धैलखिन तऽ कहलखिन, कन्ने गेलू भाभी, कन्ने गेलू भौजी, जे लैलियो लकड़िया? आ उ साँप पीछे पीछे देखिए रहलक है, ओरा दिखाई कुछ ना दे रहलै। कहलकै, बाप रे बाप, बिना पगहा के लकड़ी भी ले ली। वही कहले, बिना रे पगहावा के लकड़ी बांधे लैला जुगवा जितला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जितला ए नाना दो, यही बिना रे रासारिया के लकड़ी बांधे लैला जुगवा जितला ए नाना दो, यही काला जुग में जुगवा जितला ए नाना दो, यही काला जुग। वही कहलक कि फिर बेचारी पूजा पाठ में नहाय फीचेला निकाले ला हले कि अभी कहूँ ना जाएला, बिना मतलब मर्द के तोरा बच्चा पैदा करना हो, जे बिना मर्द के तोरा बच्चा पैदा करना है। बेचारी अगना में बैठ गेलन आ महादेव के दया मांगल कि आ महादेव, इतना भारी परीक्षा से तू ही अब हमरा बेड़ा पार लगावा। वही शिव गुरु के बैठ के अगना में दया उनका से मांगे लगल। महादेव एकदम इतना सुंदर बालक उनकर गोदी में दे देलखिन कि एकदम खेलाए लगले, एकदम पूरा खेले लगले, हंसे लगले। तऽ कहलकै, बाप रे बा, ई तो एकदम एकरा में सही में शिव गुरु में सत्य है। जे वही कहलक, बिना रे मारा दावा के लैका पैदा कैला जुगवा जितला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जितला है नाना दो, बिना रे मारा दावा के लैका जाला मैला जुगवा जितला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जितला है नाना दो, यही काला जुग जितला है नाना दो। वही बेचारी कहलक कि आब मतलब उतना परीक्षा ले लेलक। तऽ फिर ओकरा कोइ लगाबही नहि लगल, ना ओकरा से बोले, ना ओकरा बढ़िआँ से खाए पिए लए दे, कोइ नहि दे। बेचारी घर से हारल धूपल कहलकै अब निकल जेबी घर से। जे ओ घर से निकल के आ शिव के मंदिर में जाके रहे सहे लगल। जे भैवा हो गेल साल भर कुछ दिन, तऽ सातो भैवा बाहर से आवल करल कमा उमा के। जे छोटका भैया कहलकै कि जे ए भैया, ए भैया, जे लगै कि हमर दुखनी बहिनिया है बैठल मंदिरवा में। तऽ कहलकै है हमर बहिनी कहाँ से अयती जे सात गो भौजाइ है आ सात गो भौजाइके बीचमे ओ राजपाट कैले कि हमर बहिनी अयती मंदिरमे। तऽ कहलखिन ना भैया, जे दुखनिए हइए हको। जे अयलक तऽ देखलक कि सहीमे बहिनिए हकै। तऽ कहलकै आँय बहिन, जे तू एजा का करे अयला? तऽ कहलकै ए भैया, जे तू तो चल गेला, जे हमरा से अइसन अइसन परीक्षा लेलन, जे बिना अथी बिना कुटले धानके चाउर बनाबे कहलखुन, बिना सरफ साबुनके उजल कमलके उजला करे कहलखुन, बिना पगहाके लकड़ी लाबे कहलखुन, बिना दही जोरनके दही जमाबे कहलखुन आ बिना मरदके बच्चा पैदा करे कहलखुन, जे हमरा बहुत दुःख देलखुन, जे हम ओही घरसँ निकलि गेलियौ। भैया सातो सुनलक तऽ हुनका तऽ गुस्सा बढ़ि गेलै। कोइ भीके का केलनि कि भाइयोमे उतना साथ हलै जे अथिया से ब्लेडवा से जँघियाके चीर लेलनि आ बहिनीके जँघियामे समा लेलनि आ चल गेलनि घरे। घरे गेलनि तऽ ओन्नेसँ ओ गला मिल रहलक, ओन्नेसँ ओ गला मिल रहलक। अपन उतना दिन दिन पर अयली तऽ कहलकै देख, हमरा गला उला मत मिल, हमरा हमर बहिन कहाँ गेलौ जे पहिले बता। तऽ कहलकै कि जे ना बतैलियौ तोरा जे तोर बहिनी साल भरिसँ कहाँ भऽ गेलखुन जे हमरा पते नहि हको। जे हम कमाइ सोचली कि मर्दानन सब कमा रहलखिन तऽ टेंशन काहे लए दी, जे यही चलते ना हम बतैलियौ, जे तोर बहिन तो चल चलनके निमन रहलो तऽ भाग गेलो कन्ने, जे पता ना, जे बहुत खोजलियौ मगर ना मिललो। तऽ कहलकै कि जे ना मिललै हमर बहिनीके, सब मिलके ऐसे ऐसे करके भगा देलियै, ना मिललै है, जे हमर बहिन अभी आओर ले तऽ मन्दिरमे मिललक। बोललै जे कहलकै आब गलती सलती हो गेलो, जे हमरा माफ करऽ। जे कहलकै जे मनवामे तऽ ओ मनवामे सातो भाइबा गुरहिया रखलही हली बहिनीवला। जे कहलकै कि सातो मिलके भोरे उठली तऽ कहलकै खा पी के कहलकै कि जे चल ने, जे एक सात गो गड्ढा खन देलक। सातो भाई भाई एक गो गड्ढा खन देलक। तब औरतीबा कहलकै आँय जी, गड्ढवा कल खन दहो? तऽ कि ना जाने, पैसवा कमा के लिए तऽ घर दुआर वही पैसवा से बनेबी ना। जे तऽ सब औरतीबा नितराए लगल कि भाई घर दुआर बनेबे करती, तऽ गड्ढवा खात रहलै। बस गड्ढा इतना खंदा गेल कि ओकरामे आदमी डूबे जुकुर हो गेल। तऽ कहलकै कि देखी ने हो जाके गड्ढवा में कितना मतलब गड्ढा होले है। जे सातो गेल आ सातो के मर्दनवा पीछे पीछे गेल, सातो के गड्ढवा में ढकेल देलक आ ऊपरे से मटिया भर देलक आ भर के मार देलक। कहलकै हमर बहिने ना तऽ तू कहाँ से? जब हम हमर बहिन एगो खून है तऽ तोरा छोड़ गेली, तू हमर बहिन है तऽ तू हमर हो सकनी, हमरो कभी ना कभी मार देमी। इसलिए भाई भाई के जे प्यार है, जे मतलब भौजाई के प्यार ना है। भाई भाई है, भौजाई भौजाइए है। भाई है जो भाई है, अपना खून अपने होता है और पराया जो भौजाई है, जो दूसरा खून दूसरे है। मगर ऐसा हाँ, ई युग में तो हो है ये है, ई युग में तो है ये है। ई युग में औरत प्यारा है। हाँ, ई युग में बहन प्यारा ना है। ई युग में बहन से ज्यादा मतलब औरत प्रिय है, औरत से ज्यादा बहन के प्यार कोई करवे ना करे। मगर ऐसा नहीं होना चाहिए। कोई के बहन बेटी रहे, कोई के कर न रहे, हम भी कोई के भौजाई, हमरो कोई भौजाई है, किसी के साथ में ऐसा नहीं करना चाहिए। मिलजुल के चलना चाहिए, दुख सुख समझना चाहिए। हर हर महादेव, घर घर महादेव। जैसे उनकर दिन फेरलू है, वैसे हर घर में दिन फेरबू आ सब भौजाई के कही लूर ज्ञान दे देबू कि ननद के साथ में, सास के साथ में ऐसा अन्याय ना करे।